गुरु दासीदास। अब मार जो तुम। जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सब मन के सतनाम यात्रा के वीडियो में। खैर, ये वीडियो में मैं आप मन के स्वागत नहीं करना चाहत हूँ, बिल्कुल स्वागत नहीं करना चाहत हूँ। मैं ये वीडियो ला सब झन बर बनात भी नहीं हूँ। मैं खाली हमारे छत्तीसगढ़ के जो 50 लाख सतनामी समाज है ना, अब वो 50 लाख में वो जो 20,000 सतनामी लोग हे, जे हमर चैनल ला सब्सक्राइब करे हे, जे हमन ला पैसा देथे, ओ मन ला, ओकर मन बर वीडियो बनात हूँ मैं। त तुमन ला भाई मैं बताना चाहत हूँ, रायगढ़ के एक आदमी विकास कुमार या कोई भी नाम के एक लड़का है, ते हा अभी हाल ही में छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति तोड़े रहिसे, अउ कुछ कुछ हो रहिसे, पॉलिटिक्स हो रहिसे, ये सब हो रहिसे। त वो आदमी हा आक्रोश में आके दारू पी के गाली बकत रहिसे, पॉलिटिक्स करत रहिसे, वो हाँ ठीक है। ओकर बाद वो आदमी हा सरेआम आके, सोशल मीडिया में आके बाबा गुरु घासीदास ला इतना गंदा गंदा गाली दे हे, इतना गंदा गंदा गाली दे हे, जेला मैं कभी सपना में नहीं सोच सकत रहे हूँ। मैं अभी बुखार से अभी सुते रहे हूँ मैं एकदम अचानक से। अब मोला एक झन आदमी भेजत हे वीडियो कि देख भाई देख अभी का हो गए, तोला तो कुछ करे लगही। 20,000 सतनामी मन ह तोला सब्सक्राइब करे, तोला कुछ करे लगही, अउ ते कुछ नहीं करबे त भाई ये सतनामी समाज ह तोर ऊपर थूकही। ऐसे त मैं भाई, मैं जैसे तैसे उठे, गोली वोली खाए हूँ, मैं अभी कैमरा के सामने आके बात करत हूँ। त मैं सीधा सीधा एक सवाल पूछत हूँ भाई तुम सतनामी मन से, भाई तुमन ला का करना है तुमन बताओ अभी। ए आदमी हा 6 महीना पहली की बात याद दिलात हूँ, 6 महीने पहली जब हमर गुफा में जब बाबा गुरु घासीदास के प्रतीक चिन्ह श्वेत खाम ला काट के फेंके रहिसे, तब सतनामी समाज का करे रहिसे, तेमन तुमन ला याद है? याद है ते नहीं है, तुमन बता दो सीधा सीधा, याद है ना का करे रहे हो? अब ओ समय में हमन ला जो आदमी काटे रहिसे तेकर चेहरा ला कोई नहीं देखे हो, एकदम कंफर्म मैं बतात हूँ, पूरा 1 करोड़ सतनामी समाज में एक आदमी ह ओकर मन के चेहरा नहीं देखे रिहिस होही कि कोन ह काटे। अउ ओकर राज आज तक हमन ला पता नहीं चली। हमन पता है कि एकर पीछे बहुत बड़े पॉलिटिक्स चले हे, ताबड़तोड़ पॉलिटिक्स चले हे, कोई ह सपोर्ट करे, कोई ह अपोज करे हे, कोई ह एकर से अपन वोट बैंक ला बढ़ाए हे, ये सब चीज होए छे, ये सब तुमन ला मानने छे। सतनामी समाज अउ बाबा गुरु घासीदास के नाम पे कतिक पॉलिटिक्स होथे, ये तुमन सब जानत हो। अब मैं भाई सीधा सीधा तुमन ला एक बात मानत हो, तुमन सतनामी हो अउ तुमन बाबा गुरु घासीदास ला मानत हो, मैं तो बहुत ज्यादा मानत हूँ भाई, बात सीधा सीधा है। अउ तुमन कहत हो कि मैं कोई ऐसे वैसे लड़का हूँ, भाई मैं आईआईटी में पढ़ने वाला लड़का हूँ, आईआईटी में पढ़े के बावजूद भी मैं कंठी माला पहनथों, डेली पूजा करथों, डेली सब कुछ करथों, बाबा गुरु घासीदास बर अपन जान न्यौछावर करे बर कभी पीछे नहीं हटूँ मैं। अब तुहर मन के बात है भाई, यह सीधी सीधी बात है कि अब का करना है। काबर कि पहली बार जब कोई हा जैतखाम ला काटे रहिसे तेकर फोटो तक ला हमन नहीं देखे रहे, नहीं। अउ अभी ये जो लड़का है, जे सरेआम सोशल मीडिया में आके बाबा गुरु घासीदास ला गाली दे हे, अब तुमन ला का करना है, तुमन बताओ मोला। ऐसन आदमी ला अगर तुमन अभी छोड़ देहू ना भाई, कुछ भी नहीं करहू ना, तब बहुत दिक्कत होही हमन ला, बहुत दिक्कत होही बाबा गुरु घासीदास के ऊपर कि भाई अतिक बड़े संत हरे हमर छत्तीसगढ़ के, अतिक ज्यादा आदमी मन मानथे, पंथी के अतिक बड़े आविष्कार करे बाबा गुरु घासीदास, देश विदेश तक जाथे लोग हा, ओकर पंथी के बारे में सोचथे पूरा। तुमन ला बाबा गुरु घासीदास के बारे में जानना है ना, पूरा सतनाम यात्रा में पूरा ढेर सारी चीजें पड़े हैं भाई, जाके पढ़ लू, समझ लू कोन हरे, कौन से हरे बाबा गुरु घासीदास हा। सिर्फ दो ठो अमृतवाणी से बाबा गुरु घासीदास ला महात्मा गांधी तक हा अपन गुरु माने रहिसे। महात्मा गांधी हा अपन जो विचार है वो बाबा गुरु घासीदास से लेके पूरा दुनिया में फैला रहिसे, अउ वो जाके पॉपुलर होइसे। वैसन गुरु ला आज कोई आदमी हा गाली देथे, ऐसन आदमी ला तो भाई बिल्कुल नहीं छोड़ना चाहिए भाई। ऐसन आदमी पर कोई दया नहीं, कोई प्रोटेस्ट नहीं भाई। ऐसन आदमी पर एकदम सख्त से सख्त कार्रवाई करना चाहिए, सख्त से सख्त जो भी कर सकते हो सब करना चाहिए। रायगढ़ के आदमी हरे भाई, और रायगढ़ में सतनामी समाज के कोई लइका नहीं है क्या वहाँ? रायगढ़ में कोई सतनामी समाज के लोग मन नहीं है वहाँ, जो वो आदमी ला बता सके कि सतनामी समाज के आदमी मन कोन हरे? या फिर तुमन ला भी शर्म आथे भाई कि मैं सतनामी हरों इसे कहिके, मैं बाबा गुरु घासीदास ला मानथों इसे कहे में तुमन ला अगर शर्म आथे त बता दो भाई। तुमन जैसे आदमी मन ला कभू बोलन नहीं ना, कभी तुमन ला पूछन नहीं। मैं सिर्फ वही आदमी मन ला कहत हूँ, जेमन बाबा गुरु घासीदास ला मानथे, ते मन ला कहत हूँ भाई, अभी ना चुप नहीं रहना भाई, बिल्कुल चुप नहीं रहना है। जितना कर सकथो, जितना जो भी कर सकथो, तुमन ला करना है। मोर हाथ में जितना कर सकथों, मैं करहूँ मैं यहाँ। पीछे तो बिल्कुल नहीं हटों भाई। और ये आदमी मोला जिंदगी में कभी भी मिल जाही ना भाई, जिंदगी में कभी भी ये आदमी ला मैं देख दूँ ना, ये आदमी के साथ मैं जो करहूँ ना, ओला सोच नहीं सकही है। तो भाई मैं पूरा ये जो 20,000 सतनामी है ना, जो मोला सब्सक्राइब करके रखे सतनाम यात्रा ला, ते मन ला मैं कहत हूँ भाई, जागे के समय आगे। समझ गए हो ना तुमन? हाँ, सिर्फ 20,000 नहीं, और जतका झन तुमन मोर सुनत हो, जतका झन तुमन सतनामी हो, जतका झन बाबा गुरु घासीदास ला मानने वाला आदमी हो, तुमन ला मैं कहत हूँ भाई, अभी अपन गुरु के मान रखे के समय आगे है। और अभी तुमन चुप रही हो ना, तो भाई तुमन मत कही करो कि मैं बाबा गुरु घासीदास ला मानथों, मैं ओकर पुजारी करथों, मैं ओकर पुजारी हरों, कभी मत कहू तुमन इसने। सतनामी होए के फायदा जरूर उठा लू, फेर सतनामी होए के टाइम में तुमन भाग जाहू, ये तय है। सतनामी होए के फायदा तुमन उठा लू, फिर अभी सतनामी होए के धर्म निभाए के जब पारी आए, तब तुमन कोई भागत हो सब हा। भाई, तुमन ला अब पीछे नहीं हटना है कोई ला, सब ला आगे बढ़ना है और मुंह तोड़ जवाब देना है आदमी ला। ऐसे जवाब देना है कि आगे अब कोई भी आदमी है, काकरो हिम्मत नहीं होना चाहिए कि बाबा गुरु घासीदास के ऊपर एक भी उंगली उठा सके। इतना गंदा गाली दे है यार, इतना गंदा गाली दे है। कोई भी समाज के आदमी होही वहाँ, कोई भी समाज के, अपन समाज की इज्जत करत होही, तो वो सोचिस होही ना कि अगर मैं कुछ समाज ला गाली दूँ तो कैसे लगही। अब ओकर समाज ला कोई गाली दी तो वो कैसे लगही? समाज समाज के बात कभी नहीं करेन भाई, और ना ही सतनामी में, ना ही बाबा गुरु घासीदास ह कभी। वो बाबा गुरु घासीदास अपन 42 अक्षर ज्ञान में ये कहे हे कि मोला भाई तेहा कोई दूसरा सन कंपेयर मत करबे। अगर ते मोला दूसरा सन के साथ कभू कंपेयर करे के कोशिश करबे, त मोला ना बहुत दर्द होही, बहुत पीड़ा होही, मोला लगही कि मैं तोला कुछु नहीं सिखा सके हूँ। ऐसे संत रिहिसे बाबा गुरु घासीदास ह, जे कभी नहीं किहिस कि मैं एकर ला बड़े हूँ, मैं एकर ला छोटे हूँ, मैं ऐसे हूँ, मैं वैसे हूँ, मैं ये करे हूँ, वो करे हूँ। अब कभी कुछु नहीं किहिस बाबा गुरु घासीदास ह। अब ये पूरा छत्तीसगढ़ में भाई अभी तक बाबा गुरु घासीदास के बारे में सब जन बहुत कम कुछ जानथे। जतिक सतनाम यात्रा में हमन बतात हन ना, वतिक लोग मन नहीं जाने। ओकर से भी बहुत बड़े बड़े चीज बाबा गुरु घासीदास करे हे। हमन धीरे धीरे करके वो काम ला करत हन अभी। फिर अगर कोई आदमी अगर आके ऐसी कही है ना यार, बाबा गुरु घासीदास ला कोई इसने गाली दी, अपशब्द दी, भाई बिल्कुल सहाय नहीं है भाई, बिल्कुल नहीं सहाय है। तो मैं पूरा छत्तीसगढ़ से निवेदन करना चाहत हूँ और ये बताना चाहत हूँ कि बाबा गुरु घासीदास ह अपन अमृतवाणी में कहे हे, तुमन अमृतवाणी कभू नहीं पढ़े हो ना, जाके गूगल में सर्च कर लो। बाबा गुरु घासीदास ह कहे कि तुमन काकरो से कमजोर नहीं हो, तुम्हरो छाती में हवे ताकत, लगा दम, लगा दम और दिखा दे कि कोन हरे सतनामी। समझ गए हो ना? जाके आज बाबा गुरु घासीदास के 42 अक्षर ज्ञान है, तेला एक घाव पढ़ लू, बाबा गुरु घासीदास के विचार ला पढ़ लू, ओकर बाद आज देखू का होही, ओकर बाद सोचू कि तुमन ला का करना है। समझ गए हो? तो भाई मैं अपन वाणी ला यहीं पे विराम देत हूँ और तुमन ला बहुत आग्रह करत हूँ कि तुमन जरूर कमेंट करो, जरूर कुछ ना कुछ करो। ऐसन आदमी ला जवाब देना बहुत जरूरी है भाई। ऐसन आदमी ला अगर जवाब नहीं मिली ना, तो आगे आने वाले दशकों तक भाई हर समय कोई एक आदमी निकल जाही जो हमर जैतखाम ला काटही, कभी हमर सादा के झंडा ला फेंक दी, कोई हमर कंठी ला फेंक दी, कोई तोड़ दी, कोई हमर सतनामी ला मार दी गली कोचका में। ऐसे हमेशा होत जाही। कोई हमर गुरु ला गाली होए के चल दी, कोई हमर गुरु ला मारे के कोशिश करी, ऐसे चीज होत जाही भाई। तुम्हार मन से मैं आग्रह करना चाहत हूँ भाई कि जरूर जो भी कर सकथो, जतिक संगठन है, जतिक बड़े आदमी है, जो अपन अपन लेवल में जतिक कर सकथो ना, वतिक करो। ये आदमी बचना नहीं चाहिए भाई, कोई भी एंगल से आदमी नहीं बचना चाहिए। तब तक के लिए जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। ये आदमी बचना नहीं चाहिए भाई, ये आदमी ला जवाब मिलना चाहिए, जरूर मिलना चाहिए।